देखा वीर, हम कागज के कितना ढेर सा नाव बनावे बानी। पानी बरसत ही हमनी एकरा चलाएब। हाय इमली, ऊपर देखा कितना घना बादल बा। बरसात कबो भी आ सकेला। इमली तू एकरा के नाव कहलू? नाव एकरा कहले ही देखा। तोहार नाव में तो एगो मक्खी भी न बैठ सकेला। हमार नाव के बारे में का कहे के बा? ई देखो। जिंटू मत कराई जादू। कितना बेर कहली ऐसन जादू लोगन के बीच में मत कइल करा। ई इमली के मजाक काहे उड़ैलेस? वो ओकर आदत बा। सब कुछ नॉर्मल करा जल्दी। ई बंटी कबो ना सुधरी। अरे जिंटू भी कबो ना सुधरी। वीर, हमनी बरसात आइला पे रेन डांस के व्यवस्था कइल जाओ। ठीक बा। टिम्बकटू, ई बा लाइटनिंग रोबोट। ये आसमान में जाके सब बादल पे आइस पाउडर डाल के जमा दे और फुर्सतगंज में बरसात ना हुई। रहुआ बड़ा चालाक बनी बॉस। दुनिया में सबसे चालाक। फुर्सतगंज के लोग पानी के एक एक बूंद खातिर तरसी हैं। फिर हमने पानी के टैंकर के चला के उनकरा बहुत ज्यादा कीमत में पानी बेचा और करोड़पति हो जाई। जिंदगी भर बेवकूफी के बात कहले के कसम खैले वाले का हमरा के पानी के बिजनेस ना करे के बाद जब बादल जम जाई तब वीर ओकरा पिघलावे बादल में जाई और ओई जा ओकरा के मिली। बोला बोला ओइजा ओकरा रहुआ मिला बॉस और रहुआ ओकरा पकड़ के यहाँ लियावे के कोशिश करब। बाकी बॉस वो रहुआ के पटक पटक के मारी। ए भगवान, ई तो बहुत बार बुड़ बकबा। अरे ओइजा हम ना लाइटनिंग रोबोट मिली। ये लाइटनिंग रोबोट वीर के खत्म करके एजा ले आई और हम ओकर पूरा सिस्टम स्टडी करके अपन नया रोबोट बनाई। रहुआ बहुत चालाक बानी बॉस। लोमड़ी से भी ज्यादा चालाक। ई सही कह रहल बिया बॉस, ई सही कहतिया। ए लाइटनिंग रोबोट, का तू सही में बिजली फेंक सकेला? अगर फेंक सकेला तो बॉस के दिखावा। अरे बचाओ। दादाजी, कितना दिना से बादल ऐसे ही के ऐसे ही बा। पानी बरसते नहीं खे और बदलवो ना अपने जगह से हिलाता। गर्मी तो हालत खराब कैले बा। दादाजी समझ ना आ रहल बा कि का कइल जाओ। ऐसे तो सब फसल खराब हो जाई और अकाल पड़ जाई। अच्छा तो दादाजी हम चलतानी। वीर, हम पता कैले बानी। ई बादल केहू साइंटिफिक फार्मूला के इस्तेमाल करके जमा देले बा। हम तोहरा के एगो सिलेंडर देब, ओकरा अंदर दवाई के जौन पाउडर बा तोहरा ऊपर जाके उ बादलन पे डाले के होखी। ओकरा डालते ही बादल नॉर्मल हो जाइहन। बाकी बादल के ऐसे के जमा सकेला और काहे जमाई? ई तो पता नहीं खे। शायद केहू बरसात रोक के अकाल पैदा करल चाहत होखी। दादाजी रहुआ हमरा के पाउडर सिलेंडर दी। एकरा के हम जाके बादल पे छिड़क दी। अब दादाजी हम भी चलब। हम बादल में कबो ना गइल बानी। हम भी चलब। ढेर सारा गाजर ले चलल जाई। ओइजा बैठ के आराम से खाइल जाई। दादाजी, दादाजी, दादाजी के घर में स्पेसशिप ई कहाँ जा रहल बाड़े? हम चुपचाप चल के सब देखतानी। ओके वीर, ओ हाँ,
एगो बात बतावल भुला गई नी, ई सिलेंडर धरती पे ना गिरे के चाहिए, नाते इतना बड़ा ब्लास्ट होखी कि पूरा फुर्सतगंज खत्म हो जाई। ठीक बा दादाजी, हम ख्याल रखब कि सिलेंडर धरती पर ना गिरे। बाय दादाजी। ई बादल तो एकदम बर्फ के जैसन जम गइल बा। तू लोग एजा के आनंद उठावा। हम बादल के दूसर छोर से हर ओरी केमिकल छिड़कत आइब। रोबो बॉय सूट ऑन। रोबो बॉय सूट ऑन। तवीर ही बा रोबो बॉय, हमरा तो पहले से ही शक रहे। हमार डंकी सेंस कर रहल बा, एजा केहू बा, केहू हमनी के बहुत नजदीक से देख रहल बा। बंटी, तू यहाँ का कर रहल बाड़ा? तू हमार गाजर खैला, तोहार ही वजह हम तोहरा के माई, बचाओ, माई। बंटी एजा। तू दोनों स्पेसशिप में जा, एजा खतरा बा। ये सब मैड मैक्स के चाल बा, जल्दी जा। मदद करा, ये लोग हमरा के मार रहल बाड़े, हमार मदद करा। दुश्मन के दुश्मन दोस्त हो खेला। हमार लाइटिंग रोबोट एकरा अपन शरण में लेला। अब हम चुलबुल के ना छोड़ब। वो हमरा दुलत्ती मरलेस, हर एगो लात के बदला लेब। बट्टी हमार दोस्त, हमार भाई, माफ कर दा। तू चाहत हमार सब गाजर खा ला। तू कितना अच्छा बाड़ा। गाजर हम खा लेब त तू का खाइबो? तू त बिजली खा, बिजली। ई कहाँ गायब हो गई? वीर बाबा फिर ना मिला। वीर, तो ठीक तो बाड़ा ना? धन्यवाद इमली, हम ठीक बानी। ई सिलेंडर धरती पर ना गिरे के चाहिए, ना तो पूरा फुर्सतगंज बर्बाद हो जाई। ई तो रोबो बॉय बा। दूसर के बा पता ना। वीर, वो सिलेंडर नीचे ना गिरे के चाहिए, कोनो कीमत पे ना गिरे के चाहिए। ओके पकड़ा वीर। जी दादाजी। हमरा
क्लिप बंद काहे हो गई? इमली चुलबुल चला वापस चले के बा। चिंटू बंटी बहुत कुछ देख ले बा। एकरा सब कुछ भुलवा दा। जहाँ से आयल रहे हुए भेज दा। दादाजी माई राउर खातिर मिठाई भेजवैले बाड़ीन। सुनो वीर, पानी बरस रहल बा। अब जाके कागज के नाव चलाई। और चुलबुल, गाजर डांस भी तो करे के बा ना? गाजर डांस ना, रेन डांस। तू लोग रेन डांस करिया, हम गाजर खा के गाजर डांस करब।